मेराज की रात, शबे मेराज। मेरे आका ने फरमाया, मैंने एक खून की नहर बहती देखी। खून की नहर, बोलो, खून की नहर। कुछ बंदे उसमें डूब रहे थे, वो बाहर निकलने की कोशिश करते हैं तो किनारे पर फरिश्ते खड़े थे बड़े बड़े पत्थर लेके। वो जब बाहर निकलता है, उस बदबूदार खून से, उस गलीज गंदे खून में डूब रहा है, वो निकलने की कोशिश करता है तो वो फरिश्ते पत्थर उसके सर में दे मारते हैं, वो फिर डूब जाता है। मैंने पूछा, ये कौन बंदा है? कहा, या रसूल अल्लाह, ये सूद खाने वाला है। आप फरमाते हैं, मैं जब ऊपर गया तो मुझे बिजलियों के चमकने की और कड़क की आवाज आई। बादल गरजते हैं, गरजने की कभी कभी आवाज बड़ी हैबतनाक होती है। आप फरमाते, मैंने ऐसी हैबतनाक आवाजें सुनी और वहां पर कुछ बंदों को देखा, उनके पेट बहुत बड़े थे। जिस तरह कोई कमरा होता है, ऐसा उनका पेट बड़ा बना हुआ था और अंदर जो कुछ था वो ऐसे नजर आ रहा था जैसे शीशे में से अंदर की चीज नजर आती है। मैंने देखा, उनके पेटों में सांप थे, बिच्छू थे, वो काट रहे थे, उनको खा रहे थे और वो चीखो पुकार कर रहे थे। मैंने पूछा, जिब्रील, ये कौन बंदे हैं? अर्ज की, या रसूल अल्लाह, ये सूद खाने वाले, ये हराम खाने वाले, ये पेटों को हराम खानों से भरने वाले हैं। मुंहिंजो महबूब जेको ॾिसी आयो सो सच आहे, जेको अचे ॾिसी उम्मत खे ॿुधाई सो बरहक आहे। हा ओ मिठा, जे हराम खाधुई, पंहिंजे पेट खे हराम सां भरियुई, जेकॾहिं तो में सच्चाई नाहे, जेकॾहिं तो में अमानतदारी नाहे, जे तो में हुस्न इख़लाक नाहे, जेकॾहिं तुंहिंजो खाधो हलाल जो नाहे, त तूं कंहिं कम जो नाहे, तो में का ख़ूबी कोन्हे। तस्बीह भली पियो फेराए, तस्बीह फिरी पर दिल न फिरिया, की लेना तस्बीह फड़के हूं, चिल्ले कट्टे कुछ ना खटिया, की लेना चिल्लियां बड़े के हूं। फ़क़ीर थिए, तस्बीहूं फेराए, पर जेकॾहिं इहे चार शयूं तो में नाहिनि, तुंहिंजी फ़क़ीरी बेकार आहे। ओ मिठा, जेकॾहिं तूं सचो मोमिन आहे, मुस्तफ़ा खे पंहिंजो आशिक थो बणाइण चाहीं थो, मदीने वारो तोसां मुहब्बत रखे, त पोइ ईअं कर जो सचार थी, अमानतदार थी, सुहिणे इख़लाकनि वारो थी, पोइ ॾिस त मुंहिंजो दिलबर पाण तोसां मुहब्बत थो रखे। जंहिं नबी सां 1.25 लख नबी था मुहब्बत रखनि, हिते मस्जिद अक़सा में 1.25 लख नबी सिफुन में इंतज़ार में बीठा आहिनि त केॾी महिल थो मुहम्मद जो मुखड़ो नज़र अचे। हुते सिदरतुल मुंतहा ते सतनी आसमाननि जा मलाइक सिफूं ॿधियूं, हथ जोड़ियूं, अदब में इंतज़ार में बीठा आहिनि त केॾी महिल थो अम्मा आमिना जो लाल अचे, केॾी महिल थो हसनैन जो नाना साईं अचे, असीं उन जो दीदार कयूं।